ராதே கிருஷ்ணா ஓம் ஸ்ரீ சரணம் நமஸ்காரம் நாராயணம்ல இன்னைக்கு எண்பத்தி எட்டாவது தசகம் படிக்கலான்ட்ருக்கு ஸ்ரீ கோபால சரித்திரம் ஒன்றாவது ஸ்லோகத்துக்கு போலாமா ஓம் ஸ்ரீ ஹரே நமஹ ஸ்ரீ குருவாயிரப்பாச்சரம் ஆச்சாரிய புத்திராகருதி

நான் பிரத ஸ்பா பூர்வபு இன்னொரு தரம் படிக்கிறேன் பிரகே ஆச்சாரியபுத்தாஹமீயூ வீட்சா कांक्षन्त्या मातुरुक्त्या सुतलभुवि प्राप्यते नाचित स्व दुश्शापिन्यातकशिपु भान शौरीजान कंस भैना प्रदर्श्य स्वदमनयता पूर्वपुत्रान् मरीचे हे रवद् श्लोकम् इद वेररागं श्रुतदेव इति श्रुतं विजेन्द्रं बहुलाश्वं नृपतिं च भक्तिपूर्णं युगपत्त्वमनुग्रहीतु कामः

मूद्रावक गिमूतिभुगपिककेत भूरिबिभ विपचारण्य तो दिन हृदय चपलौदनाल्य प्रसेदी तदात च मुक्तिमाभ्या गचन्विमूतिरुभगपणिककेत यह भूर विभवै तो दत्ति दिन हृदय चबलोदनाल्य प्रसेदित ददा नागवद मुक्तिमाभ्याद्लोकम <laughs> भूयुतद्वारवत्या द्विजधनयमृतिं तत्प्रलापानपित्वं को वा दैवं निरुन्ध्यात् इति किल कथयन् विश्ववोढाप्यसोढाः जिष्णोर्गर्वं विनेतुं त्वयि मनुजधिया कुण्ठितां चास्य बुद्धिम् तत्प्रारूढां विदातु। परमतमपदप्रेक्षणे नेति मन्ये भूयोरद्वारवत्यां द्विजतनय मृत्युं तत्प्रलापानपित्वम् को वा दैवं निरुन्ध्यात् इति किल कथयन् विश्ववोढाप्य सोढाः जिष्णोर्गर्वं विनेतु त्वयि मनुज कुण्ठितां चास्य बुद्धिं तत्त्वारुढां विदातु।

नष्टा अष्टास्य पुत्राः पुनरपि तव पेक्षया कष्टवादः स्पष्टो जातो जनानाम् अथ तदवसरे द्वारका मापपातः मैत्र्या तत्रोषितोऽसौ नवमसुतुमृतौ विप्रवर्य प्ररोदम् श्रुत्वा चक्रे प्रदिङ्ग्याम् अनुपहृत सुतः सन्निवेक्ष्ये कृशाणु आरवति श्लोकम् माणीस त्वामपृष्ट्वा द्विजनिलय गतो बाणजालैर्महास्त्रैः रुन्धानसूतिगेहौ पुनरपि सहसा दृष्टनष्टे कुमारें यां यां मैत्रीं तथां याः विद्यया साध्य मोगोद्योगः पतिष्यन् हुतभुजि भवतां सस्मितं वारितो भू माणीस द्विजनिलय गतो बाणजालैर्महास्त्रैः रुन्धानसूतिकेहौ पुनरपि सहसा दृष्टन कुमारे या मैत्रीं तता सुरवरनगर विद्य साध्य सद्यो मोगोद पतिष्य हुतभुजिव सस्मित वारि तो भूत श्लोक साधम तेन प्रतीची दिशमति जमीना स्यंदनेनाभिया तो लोका लोकं व्यतीत है तिमिर भरमथो चक्रदामना निरुंधन चक्राम शुक्लिष्ट दृष्टिं स्थितमत विजयं पश्य पश्ये तिवारां पारे त्वं प्राददर्श किमपि हितमसां दूर पदं ते सा दिन प्रतीची दिशमतिज विना स्यने लोकालोक व्यतीरभरम चक्रध शुक्लिष्ट शुक्लिष्टदृष्टि स्थितमथ विजय पश्य पश्य पारे परेतम प्राददर्श हे किम पिहितम साम दूर दूरं पदंते इट्टा उदिस लोगम तत्रासीनं बुजंगा तले दिव्य भूषा युदाद्ये आवीतं पीतचेलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गं परमिहति परमिहतिसृणाम् एकमर्थं श्रुतीनां त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो क्षेमरूपम् तत्रासीनं भुजङ्गाधिपशयनतले दिव्यभूषायुधाद्यैः आवीतं पीतचेलं प्रतिनवजलद श्यामलौ परमिहति परमिहतिसृणाम् एकमथं श्रुतीनां त्वामेव त्वं परात्मन् प्रियसखसहितो नेमितक्षेमरूपम् उन्पदावद् श्लोकम् युवा मामेव द्वा अधिकविवृतान्तर्हितया विभिन्नौ सन्द्रष्टुं स्वयमहमहर्षं द्विजसुतान् नयेतं द्रागेतान् इति खलु वितीर्नान् विजाया दाया दाः प्रणुतमहिमा पाण्डुजनुषा युवा मामेवद्वा अधिकविवृतान्तर्हितया विभिन्नौ सन्द्रष्टु स्वयमहमहर्ष द्विजसुतान् नयेतं द्रागेतानिधि खलु वितीर्णान् पुनरमून् द्विजाया दयाः प्रणुतमहिमा पाण्डुजनुषा पतावद् श्लोकम् एवं नानाविहारैः जगदभिरमयल् वृष्णिवंशं प्रपुष्णल् ई जानो यन्यभेदैः अतुलविहृतिभिः प्रीणयल्नेन नेत्राः भूभारक्षेपदं भात् पदकमलजुषां मोक्षणायावतीर्ः पूर्णं ब्रह्मैव साक्षात् यदुषु मनुजतारुषितस्त्वं व्यलासि एवं नानाविहारैः जगदभिरमयल् वृष्णिवंशं प्रपुष्णल् ईजानु यन्यवेदैः अतुलविहृतिभिः प्रीणयल्नेनेत्राः भूभारक्षेपदं भात् पदकमलजुषाम् मोक्षनायावति नः पूर्णं ब्रह्मैव साक्षात् यदुषु मनुजता रुषितस्त्वं व्यलासि पदनोरावद् श्लोकं प्रायेण द्वारवत्यामवृतदयि नारद तस्पत्र साद्र है तस्माले भी कदाचित खल सुकृत निदी ही तत्पिता तत्प्रबोधम खलु मतिमान उद्धवस्तवते प्राप्तो विज्ञानसारो सकिल जनहिताया धुनास्ते बदर्याम प्रायेन द्वारवत्याम अवृतदयितादा नारदस्वद्रसाद्रह तस तस्मा लेभे कदा खल calculus kruta तत्वबोध भक्ताग्रयायी स खलु मतिमा उद्धव स्वत्त प्राप्त विज्ञान सार सखिल जनहिताधुनास्ते बदरिया पन्टाव श्लोकम सोऽयं कृष्णावतारो जयति तव विभो यत्र सौहादभीति स्नेहद्वेषानुराग प्रभृतिभिरतुलैः अशमैयोगभेदैः आर्तिं तीत्वा समस्तामृतपदमगुः सर्वतः सर्वलोकाः सत्त्वं विश्वातिशान्त्यै पवनपुरपते भक्तिपूत्यै च भूयाः सोऽयं कृष्णावतारो जयति तव विभो यत्र सौहादभीति स्नेहद्वेषानुराग प्रभृतिभिरतुलैः अश्रमैर्योगभेदैः आतिं तीत्वा समस्ताममृतपदमगुः सर्वतः सर्वलोकाः சிந்த பவனபுரபதே பக்தி பூத்தை இந்த தசகத்துல பன்னெண்டு ஸ்லோகங்கள் ரெண்டு ரெண்டு தடவை படிச்சிருக்கேன் நாராயண பட்டத்திரி இந்த தசகத்தில் குருவாயிரப்பனை பார்த்து சொல்ற நிறைய திருவிழியாளர்களை பற்பல திருவிழையாளர்களால் இந்த உலகத்தையே மகிழ்வித்தீர்கள் குலத்தை பெருமையுற செய்தீர்கள் பற்பல யாகங்களை செய்தீர்கள் தங்கள் திருவடி தாமரைகளில் பக்தி பூண்டவர்களுக்கு முக்தி அளிப்பதற்காகவே பரிபூர்ண பரபிரமமாகிய தாங்கள் எதுகுலத்தில் மனித உருத்தாங்கி மறைந்து விளங்கினீர்கள் உத்தவரும் தங்களிடமிருந்தே உயர்ந்த தத்துவ ஞானத்தை அடைந்தார் அல்லவா அவரும் உலக மக்களின் நன்மைக்காகவே தங்கள் கட்டளைப்படி இன்றும் பத்ரிகாஸ்ரமத்தில் தவம் செய்து கொண்டு இருக்கிறார் மேலும் குருவாயிரப்பனை பார்த்து சொல்றார் தங்களுடைய இந்த கிருஷ்ணாவதாரம் மற்ற எல்லா அவதாரங்களை காட்டிலும் மிகவும் மேன்மை பெற்று விளங்குகிறது ஏனெனில் இந்த அவதாரத்தில்தான் எங்கும் உள்ள மக்கள் அனைவரும் பெருமுயற்சியின்றி எளிதான பலவித யோகங்களால் அதாவது நட்பினால் பாண்டவர்களும் பயத்தினால் கம்சன் முதலியோரும் அன்பினால் வசுதேவர் நந்த் நந்தன் முதலியோரும் பகைமையால் சிசுபாலன் முதலானோரும் காதலால் கோபியர்களும் துன்பங்கள் அனைத்தையும் கடந்து அழிவற்ற மோட்சத்தை அடைந்தார்கள் ஹே குருவாயிரப்பா அப்படிப்பட்ட தாங்கள் உலகின் துன்பம் துளைத்ததற்காகவும் பக்தியின் நிறைவிற்காகவும் அருள் புரிய வேண்டும்னு வேண்டிக்கிறார் பட்டத்திரி குருவாயிரப்பனை பார்த்து இந்த தசகத்தில் ஓம் ஸ்ரீ ஹரையே நம ஸ்ரீ குருவாயிரப்பா சரணம் ராதே கிருஷ்ணா ஓம் ஸ்ரீ மகாபெரிவா சரணம் நமஸ்காரம்